सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सावन के दूसरा सोमारी है। भक्त सभे शिव मंदिर में पूजा अर्चना सवेर ही से कर रहलन हे। बजट सत्र पर आजो होयत संसद में बहस। राहुल गांधी बजट पर आज बोल सकहत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मिलन बिहार के भाजपा प्रदेश अध्यक्ष डॉक्टर दिलीप। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, क्रांति के महीना अगस्त में लोग खरीदथन खादी। उत्तर प्रदेश विधानसभा के मानसून सत्र आज से शुरू हो रहा है। विश्व मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के 112वां ऑनलाइन कार्यक्रम में मगही के पढ़ाई आउ मानवीकीकरण पर कैलक विचार। कवि गोष्ठी भी कैल गेल आयोजित। ओल्ड राजेंद्र नगर दिल्ली के 13 गो कोचिंग सेंटर सील कर देवल गेल। बिहार के 4 गो शहर गया, मुजफ्फरपुर, दरभंगा आउ भागलपुर में कैल जायत मेट्रो रेल सर्वे। जंतर मंतर पर आज कांग्रेस के महिला सदस्य देतन धरना। राजगीर जू सफारी में सबला बूढ़ा शेर विशाल के मनावल गेल 17वां जन्मदिन। कुकवाड़ा के जंगल में लग गेल आग, आग बढ़ी थे। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में डोनाल्ड ट्रंप और कमला हैरिस में जुबानी जंग हो गेल तेज। हिजबुल्ला पर इजराइल के हमला से तनाव बढ़ गेल। पाकिस्तान में महंगाई के लेके लोग सड़क पर उतर के कैलन प्रदर्शन। थाई भारत सोसाइटी बौद्ध मंदिर में शुरू होयल विपश्यना। मगध मेडिकल कॉलेज के हॉस्टल में पीजी के छात्रा वंदना पंखा से लटक के कैलन आत्महत्या। कॉमरेड चारू मजुमदार के 52वां शहादत दिवस टेकारी में मनावल गेल। हरिदास सेमिनरी गया में प्रगतिशील लेखक संघ मनौलक प्रेमचंद के जयंती। और अब कुछ खेल के समाचार। महिला एशिया कप में श्रीलंका भारत के हरा के पहिल बेर बनल चैंपियन। पेरिस ओलंपिक में मन्नू भाकर 10 मीटर एयर राइफल पिस्टल में जीतलन पहला कांस्य पदक। उनका प्रधानमंत्री और खेल मंत्री दिलन बधाई। भारत श्रीलंका से दोसर का टी20 मैच जीत के सीरीज पर जमा लेलक अपन कब्जा। पेरिस ओलंपिक में 3 स्वर्ण 2 रजत के साथे ऑस्ट्रेलिया नंबर 1 पर बनल है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि निम्न दबाव के क्षेत्र बने से बिहार में मानसून है रूठल, पानी न बरस रहा है। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।